दिलासन में प्योर आहे चवे थो ईद ते ईंदुसि। सहराए थर जे शहर मिठी खां हमेशा जिया सिक मां सारींदड़ महबूब दोस्त आशिक अली जुणेजे भर्त रुमाल में लफ़्ज़नि खे गंढ ॾेई मोतियनि जी माला जियां सहेड़ियो नई टही जे नौजवान शाइर हसीब रजीरे जो गज़ल थर भिटनि जे ॻोठ गोगासर यूसुफाणी खां पहुतल प्यार जी सूखड़ी। दिलासन में प्योर आहे चवे थो ईद ते ईंदुसि कसम ते थो कसम खाए चवे थो ईद ते ईंदुसि। मिलण लाइ मिठी खे मुंहुं कयावा हाल हथ जोड़े सजण मन सॾ वरन आहे चवे थो ईद ते ईंदुसि। अंगण आयो मिलण जेकर भलायूं भाल भाईंदुसि मिली मूंसां गले लाइ चवे थो ईद ते ईंदुसि। बखन में मां बखे वठंदुसि इहो मंज़र बखण जहिड़ो अला घोड़ा अला हाए चवे थो ईद ते ईंदुसि। जुदाई में जलिया आहियूं रुठा आहियूं रुनो आहियां अची को हाण परचाए चवे थो ईद ते ईंदुसि। कचे जा कोल सागर सां मिठो माण्हू निभाईंदो रजीरो हाण ख़ुशि आहे चवे थो ईद ते ईंदुसि। दिलासन में प्योर आहे चवे थो ईद ते ईंदुसि।